दव पैरी होरमा कुँड़ुख़रिन, नाम इन्ना विजय आशीष कुजूरस गही जीवनी अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। ईस गही पद्दा जूरा भर नू गुमला तली। अइय्यम 1981 ईस्वी चान नू कुन्दरस। तम्बस गही नामे मनोरंजन कुजूर अरा तंग्यो गही नामे निमती खलखो तली। राँची ख़ेख़ेल लूरकुड़िया ती कुँड़ुख़ नू एम.ए. नंजस। दरा राँची ख़ेख़ेल लूरकुड़िया ती दिम पीएचडी नना हेलरस। दरा आ मझी नू जेपीएससी गही बिड़नन कट्टियस दरा डीएसपी गे चाजरस। आ बेड़ा नू ईस कुँड़ुख़ भाषा साहित्य एक परिचय नामे पुथी टूड़र चिपताचस। एन्नेम नन्ना नन्ना चंदो अतखा कागद गुट्ठी नू ईस टूड़का डंडी कत्थडंडी ख़ीरी चिपरकी रई। तो नाम अक्कुन विजय आशीष कुजूरस गही जीवनी अख़ना गही चिहुट नंजकत। तो नाम केरमे केरमे होरमा टूड़ुर गही जीवनी अख़ना गही चिहुट ननोत। तो ई चैनल नू नया रअदर, पुना रअदर होले लाइक, सब्सक्राइब और संगी बगर गुसन शेयर ननके चिके और वीडियो एकासे लग्गिया होले कमेंट नू तेंगके, ताकि और बढ़िया से एन टूड़ुर गही जीवनी तेंगना गही चिहुट ननोन। होरमारिन दव उल्ला।